जय जोहार संगवारी हो, कइसन हो आप मन? आशा हे कि आप मन स्वस्थ हो और मस्त हो। त संगवारी हो, केक देख के आप मन समझ गए हो कि पक्का एह काकरो बर्थडे के ही व्लॉग होने वाला हे। त जी हाँ, एहर हे मोर भांचा के बर्थडे के व्लॉग। पहली ही आप मन के साथ मैं बर्थडे के कुछ फोटो साझा कर देत हौं। मिष्टी अपन बुआ के साथ म, एमन ला दूनों ला मितानिन बदवाना चाहत हे। ओकर बुआ हा, ओकर भांची की बेटी रिहिस हे अभिश्री, ग्रीन सूट वाली मोर ननद गुड्डी, तो ब्लैक सूट म हे मोर देवरानी रिंकी, क्रिसा के मम्मी, अउ एमन दूनों मोर भांचा, बड़े वाला आयुष, छोटे वाला आशीष। तो चलो चलथन वीडियो म। तो ए देखो संगवारी हो, पहुँच गए हन हमन रायगढ़। बनत हे पूड़ी, बहुत ज़्यादा पूड़ी बन गे रिहिस, जेला हमन ला आधा म ही रोकना पड़िस। ओतका मेहमान नइ रिहिन, तो पूड़ी बना के काबर आटा वेस्ट करना रिहिस, खराब करना रिहिस। एकर वजह से रिंकी काटत हे सलाद। ओला पता नहीं है कि मैं शूट करत हौं, जब देखही तो ओह हंसी। ये देखो, हंस दिस। बोलत रहिस हे, "दीदी, आप शूट कर रहे हैं।" बाकी आंगन में दू ठा चूल्हा बने हे, जेमा छनात हे पूड़ी। और आस पड़ोस के मन बहुत ही अच्छा हे, ननंद घर के, जेमन बहुत ज़्यादा मदद कर देथे। ऐसे कुछ भी कार्यक्रम होथे तो ओमन सब मिलजुल के करथे, चाहे वो नया साल के पार्टी हो, चाहे काकरो बर्थडे के पार्टी हो, चाहे काकरो घर के पूजा पाठ हो, कुछ भी सब मिलजुल के करथे। और इसने ही सब ला रहना चाहिए। और मैं एती बाहर म क्रिसा ला पकड़े रहेंव, मम्मी कुछ काम करत रहिस, जेकर वजह से। तो क्रिसा, मिष्टी, आशीष, हमन सब बाहर म रहेन, बाकी मन भी बाहर ही बैठे रिहिन। गर्मी बहुत ज़्यादा रिहिस, थोड़ा बहुत बूंदाबांदी हो रहिस, जेकर वजह से उमस बहुत ज़्यादा रिहिस। अउ ए हो गे हे बदमाश, काबर के एला सीख गे हे पलटना, पलट के आगे बढ़े के कोशिश करथे, जेकर वजह से बहुत ज़्यादा बदमाश हो गे हे। देखो, देखो, ओला बिल्कुल भी गोदी में रहना पसंद नहीं है। अब या तो ओला अकेला छोड़ दो, या तो ओला खड़े होके पाओ। तो बस मैं ओला खिलात रहेंव, ताकि ओह रोए मत। अब आथे आशीष, छोटे वाला भांचा, और साथ में ही मिष्टी भी। ए बड़े वाला भांचा, जे अभी पार होइस हे, जेकर बर्थडे हे आयुष। तो क्रिसा अउ मिष्टी अपन पापा कती, मतलब दादा घर में छह भाई के दू बहिनी और बुआ के ला भी मिला के आठ भाई के दू बहिनी। तो आठ भाई के दू बहिनी, बहुत मज़ा आथे ओमन ला दूनों कोई ला। ये हे क्रिसा के पापा, जेकर चेहरा अभी दिखत नहीं है। बाकी बाहर में ही बर्थडे के डेकोरेशन कर दे रहेन, ताकि बाहर ही अच्छे से हवा में बर्थडे मना सकन। ये हर हे पुलिस कॉलोनी रायगढ़ के, तो जिहाँ रथे ननंद हा। ए हर हे माँ, मतलब भांचा के दादी, अउ ए हर हे क्रिसा के पापा, क्रिसा के मम्मी। ए हर एक अउ भांचा बिट्टू, एक अउ 1.5 साल के बेटा। जब भी ओमन आही सब झन, त मैं आप मन ला ओमन के भी वीडियो साझा करहूँ और बताहूँ जरूर कि कौन कौन हे। क्रीम शर्ट में हे आयुष के पापा, मतलब नंदोई भाई। गुड्डी मोर से छोटे हे, मोर से बड़े हे, अपन भैया से छोटे हे, जेकर वजह से वो ननंद हे। बाकी हाँ, छोटे ही हे। तो बहुत अच्छे से बर्थडे हमन मनाए रहेन। बाकी बाहर से तो कुछ ज़्यादा मेहमान रहिन नहीं, रात बहुत ज़्यादा हो गे रिहिस हे, शायद 9, 9:30 और 10 बजने वाला हे। जैसे ही केक कटिंग होइस, ओइसने ही हमन खाना खाए बैठ गे हन। पारी पारी पूजा करत हे सब कोई। दिया बत्ती करे के बाद म केक कट जाही। तो सबके मोबाइल निकल गे हे। ए हर हे ननंद के ननंद, अउ ह ओकर सहेली मन, सब रायगढ़ में ही रथे, पढ़ाई करथे ओमन। बाकी देख सकत हो आप मन, नज़ारा कुछ ऐसे हे। सिंदूर म मिले रिहिस हे तेल, जेकर वजह से टीका पूरा फैल जात रिहिस हे और भांचा एकदम लाल लाल हो गे रिहिस हे। बाकी जेला जेला भी लगे रिहिस हे, सब लाल लाल हो गे रिहिन हे। तेल लगाए के बाद टीका लगाए से टीका पूरी तरीके से फैल जाथे, कपड़ा गंदा हो जाथे, चेहरा भी खराब हो जाथे। तो बस ए हरे ननंद के पड़ोसी, ओकर दीदी, ओमन अभिश्री के मम्मी पापा हे, जेमन ओती खड़े हे, यानी कि मोर ननंद के भांची और भांचा दमांद, ए मैं और मिष्टी के डैडा, जे ह बगल में रिहिस, ते मोर छोटे वाला देवर हे, और ओहर हे कृषा के पापा। तो कुछ ऐसे चलत हे कार्यक्रम। जल्दी जल्दी मैं आप मन के साथ साझा करत हूँ, ताकि व्लॉगिंग कुछ ज़्यादा लंबा ना हो। बहुत खुश हे भांचा, बर्थडे फाइनली केक काटे के टाइम आ गे हे। और ये देखो, मोमबत्ती भी जल गे हे, तीनों भाई बहन मिलके केक काटही। कट गे केक, अब केक हो गे हे तैयार सबके मुंह म जाए बर। तो आजकल केक काटे के फैशन ए हो गे हे संगवारी हो कि केक खाए से कम लगाए के ज़्यादा काम आथे। जे कार्यक्रम अभी थोड़े टाइम में आप मन ला भी देखे बर मिलही। अभी बस काला खिलाना हे, ए वाला चलत हे, तो पापा को खिलाओ, दादी को खिलाओ, ऐसे वाला बात होथे। बाकी देखो आप मन, ओ सबसे शुरू तो छोटे वाला भांचा ही लगा दिस, फिर भांची लगा दिस, ओकर बाद बड़े वाला तो ढूंढत हे कि काला खिलाऊं, वो छोटे वाला तो भैया आप खिलाते रहो कहत हे, मैं खुद ही खा लेता हूँ। देखो, वो खुद निकाल के चॉकलेट खात हे। बाकी बस इसने छोटे छोटे खुशी, यादगार पल, सब अपन अपन मोबाइल में रखत हे, ताकि आने वाला टाइम में याद कर सके। और ये भांचा गिफ्ट लेत हुए बेटा, मुंडी सीधा करो। सब केक खाए हे त मुंह म लगे हे। बाकी खाना के कार्यक्रम चालू हो गे हे। मैं मिष्टी ला भेजे रहे हूँ, जाओ बेटा आप शूट करके ले आना करके। तो मोबाइल ओकरे हाथ में हे। का करे रिहिस खाना में आप मन ला मैं पहले ही बता चुके हूँ। तो अंदर बाहर करके खाना खात हे, अंदर में और मिष्टी बाहर में हे। तो अरे मिष्टी तो सामने में हे, फिर शूट कौन करत हे का पता, जेन भी मोबाइल ला पकड़े होही। तो बस खाना के कार्यक्रम हो गे खत्म। एकर बाद हमन चलबो घर। कृषा हे अपन मम्मी के गोदी मा, ओला भी नींद नहीं आत रहिस हे हाँ हल्ला सुन के। और ये रहिस केक ब्लैक फॉरेस्ट, जेमा रहिस स्ट्रॉबेरी फ्लेवर। अब हमन निकल गे हन घर अपन सारंगढ़ जाए बर। तो ए हर हे रायगढ़ के सुनसान रोड, काबर के टाइम हो गे रहिस हे 10:45 या 11। जब मैं घर पहुँचहूँ तब मैं आप मन ला टाइम बताहूँ जरूर। तो बस रायगढ़ से निकलत हन, सब दुकान उकान बंद हो गे रहिस हे, आप मन देख ही सकत हव। बाकी सिटी एरिया में चहल पहल तो रात के 12-1 बजे तक रबेच करथे, जैसे कि आप मन ला घूमत घामत दिख गिन हे। तो बस ये हो गे रास्ता, हमन पहुँच गए हन अपन महानदी के पुल में। तो संगवारी हो, ए पुल के एक छोर जेती से आप मन सारंगढ़ साइड से आहू त पड़थे नाथल दाई के मंदिर, अउ ए छोर म पड़थे माँ चंद्रहासिनी के मंदिर। तो दोनों छोर म हे दोनों बहिनी के मंदिर। त आप मन कभू भी दर्शन करे आहू तो एक मंदिर के दर्शन करके वापस मत चल जाहू, दोनों मंदिर के दर्शन जरूर से करहू, चाहे आप रायगढ़ तरफ से आओ चाहे आप सारंगढ़ तरफ से आओ, तो दोनों बहिनी के दर्शन जरूर करहू संगवारी हो। तो पुल के हालत बहुत ही जर्जर हे, त आप मन रात बिकाल के सफ़र करत हव त ध्यान से सफ़र करहू, काबर कि अभी पुल म काम चलत हे, तो एक साइड से ही आना जाना चलत हे पुल म। बहुत ही जर्जर हो चुके हे पुल के हालत, एकर वजह से छड़ मन जो सरिया बंधे रथे ना, वो सब बाहर बाहर निकल गे, ओही सब ला ठीक करत हे, ताकि आने वाले टाइम में कोई भी बड़े हादसा ना हो। तो बस अब हमन पहुँचने वाला हन थोड़े टाइम में घर। त संगवारी हो, वीडियो ला लाइक कर दूहू, चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, बेल आइकन ला हिट कर दूहू, ताकि मैं जब भी वीडियो अपलोड करहूँ आप मन ला नोटिफिकेशन सबसे पहले मिलही। और वीडियो ला साझा कर दूहू, वीडियो कैसे लगिस वीडियो में कमेंट जरूर करहू। त संगवारी हो, हमन पहुँच गए हन घर। रात के बजत हे 11 बज के 54 मिनट। त ए ब्लॉग में बस अतका ही। त बने रहो मोर चैनल के साथ।